जय जोहार, स्वागत है अपन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। पूरा प्रदेश भर म बीजेपी किसान मोर्चा ह किसान मन के समस्या ल लेके विधानसभा स्तरीय आंदोलन करत हे। एही कड़ी म बलौदाबाजार जिला के विधानसभा कसडोल म बीजेपी के बड़े नेता मन क्षेत्र के जम्मो कार्यकर्ता अउ किसान मन ल लेके जंगी आंदोलन कर राज्यपाल के नाम एसडीएम ल ज्ञापन सौंपिन। पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरी शंकर अग्रवाल ह बताइस के अभी किसान मन ह खाद के घोर कमी के सामना करत हे, जेकर वजह से प्रदेश म बोआई अउ रोपाई पिछड़ गए हे। केंद्र सरकार द्वारा पर्याप्त खाद उपलब्ध कराए के बावजूद किसान मन ल खाद नइ मिले ले भूपेश बघेल के किसान विरोधी छवि प्रकट होवत हे। साथ ही पूरा प्रदेश ह अघोषित बिजली कटौती ले परेशान हे। बीजेपी प्रदेश कार्यकारिणी सदस्य योगेश चंद्राकर ह भी बेरोजगारी, शराबबंदी जइसे मुद्दा म भूपेश सरकार ल लबरा ठगवा कहिके जम के घेरिस। अजय राव ह उक्त समस्या के निराकरण नइ होए के स्थिति म प्रदेश के जम्मो सहकारी खाद केंद्र म उग्र आंदोलन करे के चेतावनी दिहिस। बीज की किसी प्रकार से व्यवस्था करके और उन्होंने खेत में डाल दिया। अब खाद की ज़रूरत है तो खाद नहीं मिल रहा है, खाद की कालाबाजारी हो रही है। अभी बरसात कम होने के कारण किसानों के खेत सूख रहे हैं। जहाँ जहाँ नहरों में पानी, जहाँ जहाँ डैम में पानी है, वहाँ से अगर पानी छोड़ दिया जाए तो किसानों को राहत मिल सकती है। लेकिन ये सरकार कुंभकर्णी निद्रा में सोई हुई है। इस सरकार को क्या प्राथमिकताएं होनी चाहिए, आम जनता के हित के लिए तय नहीं कर पा रही है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।